सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट के आदेश पर निकलल पुरी में भगवान जगन्नाथ के रथ यात्रा। पुरी में रात 8 बजे तक लगा रहा कर्फ्यू, सोशल डिस्टेंसिंग के कैल गए पालन। बिहार राजद में टूट, 8 में से 5 विधान पार्षद रणविजय सिंह, कमरे आलम, संजय प्रसाद, दिलीप राय, राधा चरण शाह जदयू में शामिल हो गए। विधान परिषद में राबड़ी माता के नेता प्रतिपक्ष के कुर्सी पर भी खतरा मंडरा रहा है। राजद के राष्ट्रीय उपाध्यक्ष पूर्व केंद्रीय मंत्री रघुवंश प्रसाद सिंह भी पार्टी के सभ्य पद से इस्तीफा दे दिया। पूर्व सांसद रामा सिंह के राजद में लावे के वो कर रहा है विरोध। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 4,55,830 तक पहुंच गया। अब ले यहाँ 14,483 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,58,523 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 8,050 तक पहुंच गया। अब ले 54 आदमी के कोरोना से मौत होलक है त 6,027 आदमी ठीक भी होलन है। पतंजलि कोरोनिल नाम से कोरोना के दवाई बाजार में उतारल है, बाकी आयुष मंत्रालय मांगलक है दवाई के पूरा ब्यौरा। पीपीई किट पहन के चुनाव करबौतन बिहार विधानसभा चुनाव कर्मी। अकोला महाराष्ट्र में भूकंप के झटका महसूस कयल गेल, जेकर तीव्रता रिक्टर पैमाना पर 3.3 नापल गेल। 17वां दिन भी पेट्रोल डीजल के दाम बढ़ल। अब पेट्रोल और डीजल के दाम लगभग एक हो गए। ओहू दिन दूर न है जब पेट्रोल से बेसी डीजल के दाम हो जा सका है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 92,68,731 तक पहुंच गया है। अब ले 4,76,376 आदमी कोरोना से जान गवा चुकलन है त 49,92,150 आदमी कोरोना के मात भी देता है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप H-1B visa पर लगौलन रोक। L1, H-4, H-2B और J-1 के तहत 31 दिसंबर तक सस्पेंड रहा। वंदे भारत मिशन के तहत एयर इंडिया के विशेष विमान पर अमेरिका लगैला रोक। रूस भारत के बीच हथियार खरीदे के सौदा हुए, जकरा में S-400 air missile system भी शामिल है। कोरोना महामारी के बीच 10 जुलाई के सिंगापुर में करावल जाए आम चुनाव। लद्दाख में भारत और चीनी सेना दोनों पाछे हट रहा है। गया मगध मेडिकल कॉलेज के प्राचार्य डॉक्टर एच.जी. अग्रवाल ट्रूनेट मशीन से जांच में कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। केदारनाथ मार्केट स्थित जवाहर हॉल टाउन में रखल जाए बिहार विधानसभा चुनाव करावे ले ईवीएम मशीन। कोच के ददरेजी बाजार में भाजपा कार्यकर्ता चीनी राष्ट्रपति के फूकलन पुतला। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला फुटबॉल टीम गुवाहाटी में खेला अंडर 17 विश्व कप ग्रुप मैच। नंबर 1 टेनिस खिलाड़ी जोकोविच कोरोना पॉजिटिव। इंग्लैंड दौरा पर जाए वाला पाकिस्तान के 29 में से 10 क्रिकेट खिलाड़ी कोरोना पॉजिटिव पावल गए है। महिला विश्व कप फुटबॉल 2023 के मेजबानी के दौड़ में ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड आगे चल रहा है। पहले ये मैच जापान में होवे वाला है। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है। गर्मी भी है, पानी भी बरस रहा है, माने मानसून देश के हिस्सा में लगभग पहुंच चुकल है। आओ अपने सबसे हाथ जोड़ के निहोरा, कोरोना से बचे ले मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से आवे पर साबुन से हाथ धोथिन। आओ चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।